हाँ, देखो आप, जा लोकगीत में बढ़िया पुरुष वर्ग की व्यथा को वर्णन करो। अच्छा। का होत जब जनी आदमी से मोड़ी मोड़ा होत। हाँ, असल जब मोड़ी मोड़ा होत तो आदमी को बड़ी परेशानी होत। अच्छा। और एक जनी आदमी का ते कन्हा ले। अरे साहब, ऐसे दिन कटत, ऐसे दिन कटत। देखो आप, जे कह रही हो, हम कह रहे हैं, सुनो आप। ए सैया धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल, और जग ना जाए पिलोटा, इसे धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल, जग ना जाए पिलोटा, इसे धीरे धीरे खोल। जैसे ही बे उते गए, बे नहीं मतलब हमें समझ लो। हाँ, हाँ। तो बोलो। बे बोली भीतर से, तो हमने भी कही का, ओ प्यारी धीरे धीरे बोल प्यारी, धीरे धीरे बोल, और ले लो ना एक करोटा प्यारी, धीरे धीरे बोल प्यारी, धीरे धीरे बोल प्यारी, धीरे धीरे बोल, ले लो ना एक करोटा प्यारी, धीरे धीरे बोल। क्या बात है? हाय, हाय। लेकिन कैसे, जैसा तुम्हारा काम बन जाए, तुम तो अपने चले जाओ। अरे, लेकिन हमारी गत का हो जाए, कैसे? ऐसे नहीं है। अच्छा। हाँ। अरे तुम तो रसिया रस ले जे हो, होए दशा का मोरी, सैया होए दशा का मोरी। काय? अब भैया, जब गन्ना की चरखी तो होए नहीं भैया के मस रस ले लियो, जो लेत वो बोले हो। अच्छा। हाँ, काय दादा? लगे कैसे? रहो। मुरारी भाई साहब, ए तुम तो रसिया रस ले जे हो, होए दशा का मोरी, सैया होए दशा का मोरी। और अरे नेग चार तक भय न सैया, करियो ना बरजोरी। जो तो तुम्हें लगत अच्छा। कि बरजोरी ना करें, लेकिन हमारे हृदय से पूछो, अच्छा। हमारी छाती को पूछो, हमें कैसो लगत, काय मुरारी? अच्छा। हाँ। अरे नेग चार तक भय न सैया, करियो ना बरजोरी। लेकिन का तुमने मोखा ले लई मोल, तुमने मोखा ले लई मोल। मोल थोड़ा खरीद लओ तुमने। मोल नहीं, अपने पहले दद्दा से पूछो। हमारा दद्दा तो वो बैठो सामने। काय दद्दा हो, मोए दद्दा से पूछो। अच्छा। हाँ? मोए दद्दा ने कितनो खर्च करो जब तो महामाई ने ले आ पाए। अच्छा। हाँ? का तुमने मोखा ले लई मोल, तुमने मोखा ले लई मोल। और जग ना जाए पिलोटा, इसे धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल। जग ना जाए पिलोटा, इसे धीरे धीरे खोल। काम करत हो। हाँ। ए दम लेवे ना भीतर वारो, थोड़ो समय निकारो। नहीं निकल रहो। बस तन्नक। हाँ, हाँ। इत्तो तो। अरे यार, हमई तुम लगवा दो जुगाड़ यार। हैं? काय? दम लेवे ना भीतर वारो, थोड़ो समय निकारो। नेहा थोड़ो समय निकारो, नेहा थोड़ो समय निकारो। और जौन को तुम बहानो ले रही हो, हमने पहले ही करवा लो। अरे सोर उठी और कुइया खुद गई, सो गओ तोरो बारो। ए सोर उठी और कुइया खुद गई, सो गओ तोरो बारो। ए तोखा। सुन रही? सुन रहे। तोखा धरो है मोरो कौल, तोखा धरो है मोरो कौल। ऐसे में हम नहीं माने तुम्हारो कौल। देखो, अगर मेरो कौल धर दो तो वो सब में बड़ो कौल आए, काहे कि हम तुम्हारे बे आए, बे। बे आओ तो मतलब और दिना कर जाओ तो फिर आयोजन कर लियो। अरे यार, तुम तो जाना तो हम पहले दो दिना नहीं कर पाउते और तोखा धरो है मोरो कौल, तोखा धरो है मोरो कौल। और ले लो ना एक करोटाई से धीरे धीरे बोल, धीरे बोल, थोड़ी धीरे धीरे बोल। ले लो ना एक करोटाई से धीरे धीरे बोल। क्या बात है? लेकिन हाँ। अरे कातिक मास से और सोर भए, तुमखा काटे चिंता, राजा तुमखा काटे चिंता। जा तो तुम जितने भैया हरे बैठे, भाई हरे बैठे, अच्छा। इतनी भीड़ लगी, उनसे पूछ लो। अच्छा। कि वो कौन सो मर्द है जो भैया 2 महीना मानो रहे? हैं? लेकिन हाँ। कौन मर्द ही नहीं है, लेकिन तुम्हें मानना पड़ेगा ऐसे ही। हैं? अरे कातिक मास से और सोर भए, तुमखा काटे चिंता, बलबीर तुमखा काटे चिंता। लेकिन अरे जे पूरे ना होवे तब लो खूब हलाओ घंटा। इनके सामने तो सुन भी रहे। हाँ, देखो अपनी शूटिंग कर रहे हैं। हाँ, वही भैया। तो हम सब कह रहे हैं कि भाई। अरे जे पूरे ना होवे तब लो खूब हलाओ घंटा। लेकिन ए नरियल धूप चढ़ाए भोग, नरियल धूप चढ़ाए भोग। ए नरियल धूप चढ़ाए भोग, नरियल धूप चढ़ाए भोग। जग ना जाए बिलोटा, इसे धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल। जग ना जाए बिलोटा, इसे धीरे धीरे खोल। और तनक बात को बनो पतंगा, बिन आशा ना मारो। तो हम तुम्हें आशा नहीं मार रहे। बस इतनी सी बात है भैया। हाँ। देखो तो भैया कैसे हंस रहे हैं। अरे हंसेंगे तो। हाँ। ते बजा ले भैया, सीटी ते बजा ले। हाँ। ए तनक बात को बनो पतंगा और बिन आशा ना मारो। काहे? दिल से दिल के नाते जोड़, दिल से दिल के नाते जोड़, और ले लो ना एक करोटा, प्यारी धीरे धीरे बोल, प्यारी धीरे धीरे बोल, प्यारी धीरे धीरे बोल, ले लो ना एक करोटा, प्यारी धीरे धीरे बोल। ओ सैया धीरे धीरे खोल, सैया धीरे धीरे खोल, जग ना जाए बिलोटा, इसे धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल, जग ना जाए बिलोटा, इसे धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल, जग ना जाए बिलोटा, इसे धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल सैया, धीरे धीरे खोल, जग ना जाए बिलोटा, इसे धीरे धीरे खोल। देखो भैया, दिखाओ। जे आप उनका दिखा रहे होंगे कि जे बैठी हमारे बगल में। अच्छा। जे हमारी साली साहिबा है। एक बार इनने शिकायत करी घरे, बोली, दीदी, आज जीजा ने जे अनोरा हते हमें, उनने रामधई समझा के और जे फोर दए, बहुत ही खराब जीजा है, और जे शिकायत कर रही हमारी। सुने आप गीत के माध्यम से का बोले? अरे मसके पुटिया के, बोली रामधई, आज तो जीजा ने का बताएं हम। अरे जीजा जी। अरे मसके पुटिया के जीजी री जीजा ने समझा के। मसके पुटिया के, ए! मसके पुटिया के जीजी री जीजा ने समझा के। बोली, बोली, ओ जीजी। बोली, कैसे मसके? बोली, बताओ बहन। मोखा ओली में बैठारो, फेरो हाथ और पुचकारो। मोखा ओली में बैठारो, फेरो हाथ और, बोली, रामधई खूब पुचकारो ने। रे गो डड़िया के। आहा। बोले मैंने नहीं छोड़ो। रे गो डड़िया के जीजी री जीजा ने समझा के। रे गो डड़िया के जीजी री जीजा ने समझा के। और मैं तो खूब ही उचटी पुचटी, हमने खूब कोशिश करी भगवे की, लेकिन जीजा ने नहीं छोड़े। मैं तो खूब ही उचटी पुचटी, जीजा हतो जीजी जो दुष्टी, जीजा हतो जीजी जो दुष्टी। काय? ले गओ मुठिया के। ये? ओ, ले गओ मुठिया के जीजीरी, जीजा ने समझा के। ले गओ मुठिया के जीजीरी, जीजा ने समझा के। क्या बात है भैया। काय बोली? का बोली? गाँव पूरा में नई मस्काए। राम धई जीजी, हमने इतने दिनन से हैं जे हमने काऊ से मसकवाई नहीं है, लेकिन जीजा नहीं माने आज। राम धई ऐसे मसक दए कि प्राण कड़कड़ जा रहे थे हमारे। सही कह रहा है। गाँव पूरा में नई मस्काए, जीजा जाने कन से आए। तो घरे नहीं हते, जाने कहाँ से आ गए। और मैं रोई चिल्ला के, अब उनने दबा दए। मैं रोई चिल्ला के जीजीरी, जीजा ने समझा के, ओ डरे आके। लेकिन बोलो। बोली, उनने पकड़ अनोरा मसके। अनोरा है भैया, तुम लोग गलत ना सोचियो कछु। उनने पकड़ अनोरा मसके, मोरे रोम रोम जे कसके, मोरे रोम रोम जे कसके। क्या बात भैया। और जो गीत लाखन ने लिखो है, लाखन मुस्क्या के, लाखन मुस्क्या के, जीजीरी जीजा ने समझा के, लाखन मुस्क्या के, जीजीरी जीजा ने समझा के। क्या बात है भैया। अरे मसके फुटिया के, काय अनीता? मसके फुटिया के। और का? अरे मसके फुटिया के, जीजीरी जीजा ने समझा के, मसके फुटिया के, जीजीरी जीजा ने समझा के, मसके फुटिया के, जीजीरी जीजा ने समझा के, मसके फुटिया के, जीजीरी जीजा ने समझा के। देखो आप, जैसे सारी जीजाजू के ते आई और ब्याह तो सारी को हो ही गओ। अच्छा। हाँ, सारी को ब्याह हो गओ तो ब्याह हो जात सारी को तो का हो जात कि पहले भी सलवार को था, फिर आ जात धुतिया पेटीकोट में। अच्छा। देखो, धुतिया पेटीकोट में आ गई जैसे बे तो जीजाजू बोले कि सुनो सारी जू, हम तुम्हें बाजार करवाने का। जीजाजू से आजकल सारी ज्यादा बाजार मार्केट करवाओ। देखो, जैसे जीजाजू ने मोटरसाइकिल पे बिठारो। तो कि कई बार ब्रेक ना मारो, कई बार ब्रेक ना मारो, जीजा गेर तीसरो। अब हम मर जाएं का बताओ, बुंदेलखंड को कैसो भी जीजा हुज्जे, वो सारी को बैठाए के गेयर तीसरो, टॉप दूसरो, झटका मारे, सब कर हम कहते। नहीं, तुम्हें तो तीसरो डारे चलने, बस केवल सनल चली जाए। अच्छा। हाँ। जी में तुम्हें पतो ना चले। लेकिन सुनो। सुनाओ। गेयर तीसरो डाल जो, टॉप डाल जो, तीसरो डाल जो, सब डाल जो, लेकिन एक चीज पे ध्यान करियो तुम। बताओ। कि जो पेटीकोट संभालो। हट। भाई साहब, आपको एक बात बताऊं, पछाई मोटरसाइकिल पे बैठी हो सारी और जीजा जी चला रहा हो तो धुतिया और पेटीकोट हवा के मांय उड़ उड़ जात। हाय, हाय। देखो आप, तो हम इनसे सही कह रहे हैं कि गलत? कि जो पेटीकोट संभालो, नहीं फट जे अबई तुम्हारो। जो पेटीकोट संभालो, नहीं फट जे अबई तुम्हारो। जो पेटीकोट संभालो, तुम्हारी जे हो जाना तो उड़ जे। अच्छा। उड़ उड़ जा रहा हो, देखें। नहीं जीजा जी, तुम अच्छे से गाड़ी चलाओ। चुप रहो, बातें काहे बना रही, चुप रहो, बात डिस्टर्ब नहीं जीजा को दो। अच्छा। चुप रहो, बातें काहे बना रही, का जानत काहे अकल बता रही, का जानत काहे अकल बता रही। कि तुम खा के गिरो तमारो। अच्छा। तुमने तीन दो पाँच कही, सारी जो तुम बैठी हो, तमारो खा के गिर पड़ो, दस। हम जाके आए, तुमने कहा गाड़ी अच्छी नहीं चलाई, तो हम तो गिरे सो गिरे, लेकिन तुम्हें समेत पटके हम। हमें पटको तो तुम्हारो एक धाय छुल जे। वाह राम, जीजा छुल गई, करे आई। हमार एक धाय छुले तो हम तुम्हारे दो ही छुलो आए। हमारो ना छुले कछु नहीं। अच्छा। हम तो सीधी चलाओ चले जाएं और सारी जू गोड़े उठाने से नहीं देखें। देखो आप। चुप रहो, बातें काहे बना रही, का जानत काहे अकल बता रही, का जानत काहे अकल बता रही, खा के गिरो तमारो, नहीं फट जे अबई तुम्हारो, जो पेटीकोट संभारो, नहीं फट जे अबई तुम्हारो। क्या बात है गणेश। वाह, वाह। लेकिन सुनो। सुनाओ। जल्दी काहे मचा रही प्यारी। हाय, हाय। जल्दी काहे मचा रही प्यारी। कैन मचाए? किस्मत खुल गई आज तुम्हारी। हाय, हाय। देखो ना। तो मजा आ जाए। हमारी सुनो। सुनाओ। एक दे देख लो ना, वो एक दे देख लो ना। देखो तुम ना, तो क्या देखो पहले। वाह। कही थी हमने कि हाल आऊ दल खाई लगा आज इनके जीजा। अच्छा। सुनो। जल्दी काहे मचा रही प्यारी, जल्दी काहे मचा रही प्यारी, किस्मत खुल गई आज तुम्हारी, किस्मत खुल गई आज तुम्हारी। सुनो। सुनाओ। कहे मधुर लगो बसकारो। ए। बसकारो लगो, पेटीकोट फट जे, कि तुम गाड़ी रपट जे तो। अच्छा। कहे मधुर लगो बसकारो, जो पेटीकोट संभारो। कहे मधुर लगो बसकारो, जो पेटीकोट संभारो। लेकिन सुनो। सुनाओ लाल जीजा, सुनाओ। ये जो पेटीकोट संभारो, वो नहीं फट जे अबई तुम्हारो। ये जो पेटीकोट संभारो, वो नहीं फट जे अबई तुम्हारो। जो पेटीकोट संभारो, वो नहीं फट जे अबई तुम्हारो। जो पेटीकोट संभारो, जो फट जे अबई तुम्हारो, फट जे अबई तुम्हारो, जो फट जे अबई तुम्हारो। एक बार का भओ कि जी हमारी भौजी, अब ब्याह जैसे ही इनको भओ, तो नए नए में तो इनने हार खेत देखो नहीं हतो। एक दिन हमने से कही भौजाई, बोली, "का लाला?" हमने, "चलो तुम्हें घुमा ले आएं।" बोली, "किते?" हमने, "हाय।" तो जिनको भी मन बोले, "कहो चलो देवर के संगे हो आएं हाय में।" और जे हाय में गई भैया, इनके पाँव में जो लंबो घुस गो नीचे से कांटो। अरे गलत नहीं समझियो आप भैया हो। हाँ, कांटो घुस गो, बोली, "ओ लाला, ओ लाला, मर गए।" हमने, "का हो गो?" हमने, "देखो सो ते का जो घुसो रहा है।" का कह रही भौजी, गीत के माध्यम से सुने। सुनो कि घुस गओ नीचे से बड़ो लंबो। सुन रहे? सुन रहे हम तो, तुम बताओ तो फिर हम काट दें तो हम ही खां हैं। कि घुस गओ नीचे से बड़ो लंबो, जान निकर गई मोरी आरी एरी। घुस गओ नीचे से बड़ो लंबो, जान निकर गई मोरी आरी एरी। क्या बात है? अब जब वो घुस गो तो घुस तो गो है ही, लेकिन सुनो अब, बताओ। हमारी सुनो महाराज। अरे काढ़े दे रहे हम तो भौजी, हम तो हैं भैया, काढ़े दे रहे हम तो भौजी, तीर समझ रहे तोरी। अरे काढ़े दे रहे हम तो भौजी, तीर समझ रहे तोरी। अरे एरी, काढ़े दे रहे हम तो भौजी, तीर समझ रहे तोरी। अरे एरी। काय? सुनो। बोलो। लाला तुम जल्दी से काढ़ो, घुस गओ वो तो पूरो ठाड़ो, घुस गओ वो तो पूरो ठाड़ो, दर्द से मोरो हाल बेहाड़ो, दर्द से मोरो हाल बेहाड़ो। देखिए, ये भारी भरकम पुरस्कार सम्मानीय हमारे दीपक सेठ कन्हैया कैसेट इंडस्ट्रीज झांसी के माध्यम से जो हम लोग ये कार्यक्रम दे रहे हैं, भारी भरकम का पुरस्कार हम सभी कलाकारों को मिल रहा है। बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत धन्यवाद है। इसी गीत पे और काय? सुनो लाला। हाँ। आज तुम्हारे संगे लाला, आज तुम्हारे संगे लाला, हालत भई जा मोरी आरी एरी। आज तुम्हारे संगे लाला, हालत भई जा मोरी आरी एरी। क्या बात है? लेकिन भौजी इतनी ना चिल्लाओ। अब जब कांटो लगो हो तो चिल्लाना कि तो लाला पड़े। तुम्हारे संगे हमारी जा हालत हो गई भाई, आज ना जाती, 5 साल जाती, लेकिन हाय खेत तो अपने जाने आओ तो भौजी। लेकिन भैया, अरे भौजी इतनी ना चिल्लाओ, सूधी सूधी लेटी राओ, काढ़े दे रहे, काढ़े दे रहे, ना घबराओ। तुम तो आराम से पई राओ मेड़ पे। अच्छा। हम आराम से काढ़े दे रहे। नहीं तो वो जितनी कांटो गुच्चे तो वो अंदर चलो जाए मांस में। अच्छा। अरे भौजी इतनी ना चिल्लाओ, सूधी सूधी लेटी राओ, काढ़े दे रहे ना घबराओ। है? अरे आंखें मीचे परी राओ तुम, अरे आँख मीचे परी रओ, तुम बात मान लो मोरी। आँखें बंद कर लो, ज्यादा दर्द हो रहा, हम आराम से निकाल दे रहे हैं। क्या जल्लू राजा? आँखें मीचे परी रओ, तुम बात मान लो मोरी। हरी हेरी ताड़ दे रहे हम तो भौजी, पीर समझ रहे तोरी। हरी हेरी। क्या बात है भैया, बात है। काय? हैं? सुनो। बोलो। जब वो कांटो लगो है तो दर्द तो हुई गई। नहीं तो कांटो जब घुसो है नीचे से भैया तो दर्द तो हुई गई, हुई गई। हाँ। हाँ, ये तो हो ही नहीं सका। काय? लाला हम पे रहो नहीं जा रहो, लाला हम पे रहो नहीं जा रहो, हद से ज्यादा वो पिरा रहो, हद से ज्यादा हमें पिरा रहो, बिच्छू जैसो वो भन्ना रहो, बिच्छू जैसो वो भन्ना रहो। अब भैया, बमूरा को कांटो तो आपने देखो ही है, जो लम्बो होत। और जब घुस गो ना तो ऐसे, अरे, मैंने तो ये पको में नहीं बता, मैं खेंचा। तो ये भौजाई को गोड़ो पको में नहीं, सूधी पर रहो तुम तो। हमने कहा वो चालू को तो कहीं बिच्छू जैसो भन्ना रहो, वो तो भन्ने ही। और का, सुनो। पहली बेर घुसो है इतनो, पहली बेर घुसो है इतनो, करबे कई का तोरी। अरी एरी, घुसो नीचे से बड़ लंबो, जान निकर गई मोरी। अरी एरी। लेकिन हमारा तो सबसे हाथ जोड़ के कहबो है कि गीत के लास्ट में देखो, पूरे गीत को सारांश है। और इस गीत में हमारे सहयोग कर रहे हैं हमारे सम्माननीय झेला पे संगत दे रहे झल्लू राजा, पैड पे हमारे सलमान भैया और तबला पे भैया राशिद भैया हैं, आरिफ, सॉरी, आरिफ भैया, और ढोलक पे हमारे जाने माने ढोलक मास्टर भैया हयात खान, बैंजू पे बुंदेलखंड के मशहूर बैंजू वादक सम्माननीय घनश्याम परदेसी, और ये अनीता दांगी जी, और ये रजनी हलचल, और वास्तव में हलचल मचा रही हैं। बहुत बहुत धन्यवाद है इनके लिए। और हमारे सम्माननीय जो हमारे बैठे हैं, ये हमारे राम सिंह यादव जी, जो हमारे साथी हैं, बड़े भैया के लिए बहुत बहुत धन्यवाद है। सभी कलाकारों के लिए बहुत बहुत धन्यवाद है। कहबो है, सासू भौजी बड़ो पिड़ो है, जैसे हमने ऐसो कहे के देखो भैया, अरे हमने जो तो ज्यादा घुस गो गे रहे खां। सासू भौजी बड़ो पिड़ो है, मांस में नीचे बहुत गड़ो है, कांटो बमूरा को तो अड़ो है। हमने की जो तो बमूरा को कांटो घुसो, भौजी खां तो चैन नहीं हतो के लगे तो बिच्छू ने काट खाओ। लेकिन घुसो हतो कांटो, सेठ जी। अरे कांटो बमूरा को तो घुसो है, कांटो बमूरा को तो घुसो है। काय? किसड़ा कह रहे सबई जनन से, डबल है तो है ही, लेकिन हमारे सम्माननीय कृष्णा साहू जी का कह रहे? किसड़ा कह रहे सबई जनन से, रचना गलत न मोरी। हरी एरी ताड़े दे रहे हम तो भौजी, पीर समझ रहे तोरी। हरी एरी ताड़े दे रहे हम तो भौजी, पीर समझ रहे तोरी। हरी एरी। सारे दे रहे हमको भौजी, पीर समझ रहे तोरी। अरे री, सारे दे रहे हमको भौजी, पीर समझ रहे तोरी। अरे। तो भौजी, एक काम करो। बोलो। 4-6 साल में हम तुम्हारी दुकान पे आए हैं। हाँ। और 4-6 साल में आज आए, तो एक काम करो, हमें बा साड़ी उठा दो। किया चाने? चाने हैं ले जाने। घरे। घरे ले जाने, ऊ साड़ी में मन भर गओ हमाओ। बोलो। कि भौजी तनक धुतिया उठा दो। अच्छा। और का? भौजी तनक धुतिया उठा दो, ऊमें मन भर गओ हमारो। भौजी तनक धुतिया उठा दो, ऊमें मन भर गओ हमारो। लेकिन लाला सुनो। बोलो। पहले तुम हाथ में टका दो। नहीं तो टकाई तो दे रहे। सुनो। कि पहले तुम हाथ में टका दो, सील बंद माल है हमारो। पहले तुम हाथ में टका दो, सील बंद माल है हमारो। वाकई में भौजी। बोलो। हमें तो बेई साड़ी चाने, बेई धुतिया चाने। काय? हम तो सील तोड़ के देखें, हम तो सील तोड़ के देखें, मन की हुई है तो रुपया फेंकें। अगर मन की हुई है तो 500 की जगह 1000। अच्छा। और का? बोलो। हम तो सील टोर के देखें, मन की हुई है तो रुपया फेंकें, मन की हुई है तो रुपया फेंकें। बाहर, ए बाहर निकाल के दिखा दो। लेकिन बाहर तो निकाल के दिखाओ। अरे बाहर निकाल के दिखा दो, ऊमें मन भर गओ हमारो। भौजी तनक धुतिया उठा दो, ऊमें मन भर गओ हमारो। लेकिन सुनो। बोलो। हम तो जा के रहे। हाँ। सील न टोरन देहूँ लाला, सील न टोरन देहूँ लाला, तुमसे फिरते हैं केऊ घोटाला, तुमसे फिरते हैं केऊ घोटाला। और तो पहला तुम बोनी करा दो। अच्छा। ओ, पहला तुम बोनी करा दो, सील बंद माल है हमारो। पहला तुम बोनी करा दो, सील बंद माल है हमारो। देखो, बोनी के लाने तो वो आ रहा, हल्को सो मोड़ा। हाँ। कह रहा कि बोनी तो हम ही कराएंगे। अच्छा। और का? हम तो देखें और थतोलें। ऐसी बिगर थतोले से काम नहीं चला, तो बिगर थतोले से ऐसे नहीं मिला। अच्छा। और का? बोलो। जब पैसा दें तो थतोलें सोई, देखें सोई। ऊकी घरी करें। काय? बोलो। हम तो देखें और थतोलें, फिर हम अपनो बटुआ खोलें। उके देख तक लें अच्छे से। अच्छा। और फिर पैसन को बटुआ खोलें। हम तो देखें और थतोलें, फिर हम अपनो बटुआ खोलें, फिर हम अपनो बटुआ खोलें। देखो। देखो तुम, देखो, ये आ गए साड़ियाँ के लाने पैसा। हाँ, हाँ, देखो, 500-500 की। देखो। वाह। हाँ, हाँ, क्या बात है। तुम्हें जाने, तुम्हें दे दें हम साड़ी। इन्हें दे दें। जे कहो, जे उठा दें हम साड़ी। अच्छा। और का? लेकिन हमें नहीं मिले। पहले पैसा पहले में लगे तो फिर का मतलब? सही कह रहे। हाँ। लेकिन जो तो है। बोलो। कि होती पे नौत होती होत। हाँ, बिल्कुल होत। अरे सीताराम भौजी निपटा दो। ओ, क्या बात है। हमारे परम सम्माननीय सीताराम पाल, ग्राम ढिकौली, और वे कह रहे हैं, सीताराम भौजी निपटा दो, ऊमें मन भर गओ हमारो। भौजी तनक दुतिया उठा दो, ऊमें मन भर गओ हमारो। तुम्हें इतनी औलाद काहे परी, सुनो तो। औलाद नहीं रामधई, हमें तो ऐसा लगा। अरे बैठो तरा, बैठो तो। बिराजो, बिराजो। काहे? अबेर हो गई, बैठ जाओ। कम से कम 10 किलोमीटर तो पैदल जाने। सुनो तो। लाला बैठो तनक बिराजो, लाला बैठो तनक बिराजो, माल हमारो सबसे साजो, माल हमारो सबसे साजो। या भाई तो हम लो आए, वो तो पूरा मार्केट जा गारंटी कि तुम्हें साड़ी पसंद आ जाए। नहीं, नहीं, तो भौजी पूरे मार्केट में घूम के आए, लेकिन हमें तुम्हारी जैसी साड़ी कोऊ की दिखानी नहीं है। अच्छा। और का, जब ही तो आए। इसे लाला बैठो तनक बिराजो, लाला बैठो तनक बिराजो, माल हमारो सबसे साजो, माल हमारो सबसे साजो। और सो सीताराम दाम सही लगा दो, हो सीताराम दाम सही लगा दो, सीलबंद माल है हमारो। दुतिया उठा दो, ऊमें मन भर गओ हमारो। भौजी तनक दुतिया उठा।